सनहिया लगावल बहुत बात नइखे। सनहिया लगावल बहुत बात नइखे। नजरिया चुरावल बहुत बात होला। नजरिया चुरावल बहुत बात होला। केहू के मुआवल बहुत बात नइखे। मुआ के जियावल बहुत बात होला। मुआ के जियावल बहुत बात होला। समझे न पवनी तुहार असली इरादा। रुपवा के जाल में धरा गईनी दादा। हो समझे न पवनी तुहार असली इरादा। रुपवा के जाल में धरा गईनी दादा। केहू के रोआवल केहू के रोआवल बहुत बात नइखे। रुआ के हंसावल बहुत बात होला। रुआ के हंसावल बहुत बात होला। सनहिया लगावल बहुत बात नइखे। सनहिया लगावल बहुत बात नइखे। नजरिया चुरावल बहुत बात होला। नमस्कार दोस्तों, प्रणाम। कैसे हैं आप सब? सुबह का 5 बज रहा है। मैं उठकर सबसे पहले मैं वीडियो बना रहा हूं। और दोस्तों, मैं वीडियो भी आप सबके लिए बनाया हूं दोस्तों। तो प्लीज प्लीज दोस्तों, आपसे बस प्यार ही मांग रहा हूं दोस्तों। अपना प्यार जरूर दें, एक लाइक और चैनल को सब्सक्राइब और एक शेयर जरूर लगाएं दोस्तों। और कमेंट बॉक्स में अपना राय जरूर लिखें।